संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय जोहार। आज के ब्लॉग वीडियो में आप सबके स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, होली नजदीक आ गे हे, तो हैं? अउ बाँचे हे। तो संगवारी हो, हमर घर चलत हे साफ सफाई। हाँ, आगे हे, वो बांगल इसने छाने बर रखते हैं। ये अम्मा मेरे को उठा। छाना था वो, हे ला, पानी गंदा है कि तोपे लगी उमन ला। पूरा भर के। तो संगवारी हो, देख सकत हो, थोड़ा साफ सफाई चलत हे, एती पानी कांजी माढ़े रहिस ना, तो सफाई एती चलत हे। और हमर फुग्गी एती घूमत हे। मोर का पता, देखे ल पड़ही। ले, लेके चल देबो, दोनों झन के थे फोटो ह। अभी होही सरपंच ह। इधर तो गंधराम ला कहिस के क्यों? जा। हैं? जा। जाऊं? जा। संगवारी हो, हमर राशन कार्ड बन गे, तो ओकरे डिस्कशन चलत रहिस अम्मा मन साथ में, और हमर फोटो मंगाए हे। तो बड़ मेहनत से बने, मेहनत से तो नहीं, बड़ खिचिर पिचिर होए हे, तब जाके बनिस हे। कैसे फुग्गी? फुग्गी, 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 पता नहीं का करत हे। 1 2, 1 2, 1 2, 1 2। तो संगवारी हो, ये हरे राशन कार्ड के मालकिन, एकरे नाम में आहे। है ना का? फिर राशन कार्ड ला ले आथन हमन ह। कैसे फुग्गी? तो संगवारी हो, फाइनली हमर राशन कार्ड आगे, लाल कलर में, तिरंगा कलर में। तो फिलहाल अभी शायद गोबर में लिपत हे, ओकर बाद छुही में लिपही, है ना? ठीक। तो मतलब वाइट वाइट, अच्छा, धुआं है, मेर किचन है ना, यही मेर, ये दे, ये है किचन है रे संगवारी हो, तेकर नाम से। का चीज है? ते पूरा माटी भर रहे रंग में। कैसे? अला, हेरा हो। पूरा खतम कर रहे, देख ना। तो संगवारी हो, काम ला छोड़ के राशन कार्ड बर गे रहे हैं। और अम्मा मन ही ऊपर में मसरा उड़वात हे, तो चलथन ओ मेरा। मैं भी उड़वात रहे हूँ। संगवारी हो, मसरा ल मिस डरे हन, मिसे नहीं हन, कुटे हन। और ये सब मैं अपन ला ऊपर में छत में उड़वात हन हमन ह। तो एमन थोड़ा बाँच गे, कच्चा कच्चा रहिस तेकर नाम से, मतलब कुटेले नहीं है। मसरा मांगथे। दीदी मन मांगत रहिस का? संगवारी हो, मसरा उड़ा गे हमर, अउ छत भर पूरा भर गे। धुर्रा धुर्रा, इकरो छत म गए पूरा। तो हमर काम हो गे फाइनल, अउ लगभग 5-6 काठा कुछ होही संगवारी हो मसरा हमर। तो हो गे साग मन म डाले बर, साग मन म डाल के खाथन ज़्यादातर, और साग के सब्जी ये बना के ज़्यादा खाथन, है ना? मसरा साग, मसरा लगा सब्जी वब्जी बना के। नहीं, उही ल बतात हों गा संगवारी मन ला, हमन उसने खाथन सब्जी मन म, ठीक है। एकर फागुन के तैयारी चलत हे, बिचारी का अकेल्ला बूता करत हे। हमर फुग्गू बेटी कहाँ गे गा? लेन त करे लग। करहूँ। नहीं लगेगा, कतेकन दीपावली में जितना लगथे, उतना भी नहीं लगेगा। करबे त काबर नहीं लगही? नहीं करस ते कर। ओतके अकन काम करना हो। उधर। त काम ला करबे त। काम रही तेने तो करबे। Actually, you are right. आप सही बोल रहे हैं, आपका जवाब बिल्कुल सही है। आपको मिलता है 2000 रुपया फागुन की खर्चा पर। ठीक, बिल्कुल सही जवाब है। आप जीत गए हैं। चल ना, तक शॉप लेगा था। चल, आज शॉपिंग करे जाबो। फुग्गी बर लेबो, फुग्गी बर का का लेबो गे? हैं? का लेबे? मोर बर ले देबे पापा। अउ का कहिथे? लाली के पिचका। गाना बना देव का? I am sing a song. कइसना वाला लेना चाहिए ओकर बर? बंदूक वाला लूहूँ इधर। आही वाला। काबर नहीं आही गा, बड़े बाढ़ गे, 3 साल के हो गए हे। तो संगवारी हो, एदर लेबो हमर फुग्गी बर बंदूक वाले पिचकारी। अउ ओमा पिचकारी मारबो। वैसे वो कम खेलही, हमन ज्यादा खेलबो। हमन मोटी दुनों ज्यादा खेलबो, हन मोटी? ए साल की फागुन मा। वैसे हर साल खेलथन। तोला ऐसे रंगाहूँ गोरी फागुन मा वो। वो का कहिथे? नहीं चलत का? ये जान होती चालू कर दे अब। का चीज ला? लाइट ला बंद करके आए हैं। कैसे करथस? आंसू आ गए हे। रोवत का बेटी? खा पिए ल नहीं देता तेकर सेती, है ना? ता। दुकान चल गई। दुकान चल बोलत हे। और हमारे यहाँ रात के खाना बने के तैयारी हो गई है। दार बना शायद आज, है ना? दार अउ का बनावा? दार अउ पताल के चटनी। का करबे, छत्तीसगढ़िया मन तो का कहिथे, लिखा के आए हैं दार अउ चटनी। हाँ। देखा था चो अगुआ गे हे। तो संगवारी हो, हमर गाड़ी का ना ब्रेक हो गया, पता नहीं कैसे हो गया। कौन करिस फुग्गी? कौन करिस हे? गेंदराम चाचा। हाँ। अच्छा। तो चलो। मोर वाला बे खुआ है। मैं तो नहीं दे, हाँ। तोल मारथे का बेटी? तो संगवारी हो, फुग्गी ले चलथन आज बाइक में घुमाए ला। पापा, फोटो था ना? हाँ। फोटो तो। चाचा है क्या? कहाँ है चंदा मामा? अरे हो, फुग्गी ल घुमात रहेन, अब चलथन हमन घर। कैसे फुग्गी, घर चलबो? हाँ। हाँ। गाड़ी में तेल नहीं है, गाड़ी के तेल सिरा गे संगवारी हो। घूमे ला इसने है। तो संगवारी हो, हमर फुग्गी बर ले हन पास्ता, अउ पास्ता में निकलिस हे ओकर फेवरेट फुग्गा। फुग्गा ल देख के लेगथे, एला लेने के लिए देखो। कौन है? काला कहिथे? इसी का? ऐसे का?